दुनिया में सबसे अलग ही रे, यूपी बिहार के पसंद ही रे। ए बाबू सुना बोल, दुनिया में सबसे अलग ही रे, यूपी बिहार के पसंद ही रे। किसान तो हो ही हमें गूगल नेट पे। सुन करे ना घमंड छौड़िए ते सुघर टपा, तोरा जैसन मिलो हा कैतीने 100 के रेटपा। करे ना घमंड छौड़िए ते सुघर टपा, तोरा जैसन मिलो है के 300 के रेटपा। करही ऐसन कममा लोगवा कहौ छी हातर गे, ना जान के लइकन के तू त कर देनी भीतर गे। हमर पीछा पड़ल है छौड़ा पूरे यूपी बिहार रे, हमरा देखे खातिर लइकन में छौड़ा हो जावे मार रे। कि रोज घुमावो है हमरा बुलेट पे। आगे करे ना घमंड छौड़िए ते सुघर टपा, तोरा जैसन मिलो हा कैतीने 100 के रेटपा। करे ना घमंड छौड़िए ते सुघर टपा, तोरा जैसन मिलो है के 300 के रेटपा। बीना रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। ऐसे बोले नहीं तू अकर बापर, नहीं तो सब सुन जैतै रे। जे बनतै दिलवा के राजा ओ स्वर्ग में जैतै रे। जे दुल्हन बना के ले जैतौ उ त बड़ी बचतैतौ गे। गेन्हल के नदी में नहाइतौ उ त नरक में जैतौ गे। हम रखले तू चिकन हमर पेट पे। अच्छा हे गे करे न घमंड छौड़िए ते सुघर टपा, तोरा जैसन मिलो हा कैतीने 100 के रेटपा। करे न घमंड छौड़िए ते सुघर टपा, तोरा जैसन